का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना। मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना। मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे। का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे। ए पान नोहे ददा, ए जानलेवा पान ए। फेर कइसे मोर मन ह ए डहर जाए बर नी होवत हे, ठेला डहर जाए बर कइसे होवत हे? लगथे दार में काला, बरी मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला का। हाँ, मोर दाई के बात सुरता आगे भांचा। अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे, बेटा, सांट नी मार के लाबे। त अइसने असल नी लेगहूँ, अलवा जलवा ल काबर लेगहूँ जी। आयो। हाँ, क्या है? अउ तोर बिहाव होगे हो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। भाई गे, त मोर बर्बादी होगे। शादी होगे, मतलब, उहू ल पूछ लेथन, ओकर घर के गोसइया कहाँ हे जी? आई वो? हाँ। तोर वो कहाँ हे? कौन? तोर घर के गोसइया। कौन, मेरे पति? हाँ, हाँ, तोर पति। मेरी तो तलाकनामा हो गई है। का होगे? तलाकनामा हो गई है। हाँ, त मोला तलाके वाले चाही। एक काम कर। हाँ। कहाँ ठेला म अकेला रबे, ओखर ले मोर घर मोर बाई बन के जाबे का। किसके साथ? आपके साथ? हाँ, हाँ। मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ, लेकिन एक बात बताइए कि आपके घर में कौन कौन लोग रहते हैं? बिल्कुल, बिल्कुल। दाई रथे, बाबू रथे, अउ मैं रथों। अउ बाई हे कहूँ ते बाई कहाँ जाही? नी बता। सुनत हस? हाँ। हमन तीन परिवार रथन। कौन कौन? दाई हे, बाबू हे अउ मैं हूँ। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर ठीक है, चलिए, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। तैयार हस? हाँ। त अभी चल। क्या ऐसी बात है? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर है सुहाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ किसने जाना। ला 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 ला, ओ do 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 do, ओ ला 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 ला, ओ do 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 do, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ किसने जाना। ये दे आई, इही हमर घर ए। ये दाई, दाई हस का वो? ये दाई। देख तो भगवान, ए घर म मैं बइठे हों, साथ साथ देख मैं भी हूँ। देख ले, आज तोला तो एक हफ्ता नी होहे बाई लाए बर। देख अपन दाई ला चिल्लात हे। आज मैं तोला कहि के भेजे रहेंव, देख तो स्वामी, आज ये संतोषी ला मत भुलाबे अइसे कहिके। देख ले, एक पल म ये संतोषी ला भुला गे भी। लेकिन कोई बात नहीं है, मैं बड़े भी हई घर के बहू होथव। आज ना मोरो फर्जा बनथे एक लोटा पानी दे के। चल मैं पानी ला धर के जावंव मैं हा। ए संतोषी! का ए दाई? कहाँ जात हस वो? ए तोर बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हंव दाई। ले देखे, बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हे। बहू के बेटा के संग में का आत हे, का जात हे? अगर कहूँ ए बांझ ह जाही, एकर छांव परही त उहू बांझ नी हो जाही बा। दे लोटा के पानी ले डहर। काबर दाई? काबर दाई, काबर दाई? चल हट ओ डहर जा। ए रमेश। हाँ, काय दाई, काय हो? काहे रे? पाँव परत हों दाई। बने करत हस। लानेस रे? त कइसे तोर बेटा दूच्छा नहीं आय दाई? कहाँ हे त रे? लाय हों, लाय हों। त कहाँ हे? त गली पार दुवारी म खड़े हे। त गली म काबर खड़ा कर दे हस रे? काबर दाई? अई कुकुर बिलाई नी चाट दिही बेटा? अई हाय, कुकुर बिलाई जुठार ही वो, नवन लेवन नी नाथे दाई। हाँ। दुवारी म खड़ा होथे। ते पानी धर। धर के जा लोटा में पानी ल देबे, गोड़ ला धोही तब भीतरी कोती आही वो। सही रे? हाँ दाई। मैं जाहूँ बेटा। जा दाई। ए ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ए का ए बेटी? ये बैग है। ए बाजथे वा? ये बजने वाली नहीं है, रखने वाली है। रखने वाले वा? हाँ। ए ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में? हाँ। भीतराबो। काबर नहीं भीतराबो? मार जा। गोईमान गजब सुघर हे वो। एकदम बढ़िया हे वो। ओकर नाम नहीं पूछूं। पूछूं। ए बेटी, ए बेटी। हाँ, क्या है? तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। खुशबू नाम हे बा? हाँ। तभे कथों दाई, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे। अउ वो दो के ही बस्सात हे। काहे के सुघर चुक्क ले बहू पाए वो गोईमान। बिल्कुल लंबा बहू। लंबा बहू, लंबा लइका। बिल्कुल मोर इशारा ल जान ले। ए, ए। ए दाई। काय बेटा? ओ ए, ए ल मत भुला, एक ठन बड़े जन बात हे। काय बात हे रे? मैं जेन कहत हों तेन बात ला सुन, ध्यान से सुन पाए। हाँ। ओला ए कहिके लाने हों कि अउ घर में बाई ही नहीं हे कि मैं लाए हों दाई। नहीं बताए हे? नहीं बताए हों। त ते काबर डर्राथस रे? ए डोकरी के रहत ले तोला कोई चिंता नहीं हे बेटा। जा बोल दे। बोल दो दाई। बिंदास बता दे। बिल्कुल बिंदास बोलत हों। बिंदास बता। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। वो तो ऊपर वाले के मर्जी बा कि मोर मर्जी से ना मैं हा तोला लाए हों। ए बा, ऊपरे वाले काय करही? ऊपरे वाले काय करही? सिर्फ साधन चाही। हैं? तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। ए बेटी, कहाँ भागथस वो? हाँ, क्या है? ए बेटी। हाँ, क्या है? तोर नाम ह त गजब सुघर हे, तोर काम घलो गजब सुघर हे रही बेटी। ते जा घर डहर भीतरी में रबे। अउ ए बता। हाँ, क्या है? हमर घर रमेश ह तोला काय काय बताइसे बा? मुझे? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई। तब हो का काय बताइसे? इस घर में आप रहते हो, हाँ। आपके पति रहता है, हाँ। और आपकी बेटा और आपकी एक सुंदर सी बहू भी। ओ बहू नो हे बेटी। तो फिर कौन है? ओ बहू नो हे, ओ ह ना हमर घर के गोबर कचरा करइया नौकरानी हे बेटी। ते ओखर तीर म मत जाबे, बतात हूँ। किस लिए? ओखर हाथ बस्साथे बेटी, महकथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। मत जाबे बेटी।